2021 गेलै गे बस अइलै गे बस गे अइलै गे बस 2021 गेलै गे बस अइलै गे बस गे अइलै गे बस। नया साल में गिफ्ट तोरा देबोगे पटे के चुमा लेबोगे छौरी नया साल में गिफ्ट तोरा देबोगे पटे के चुमा लेबोगे पटे के चुमा लेबोगे। 2021 गेलै अइलै गे बस अइलै गे बस गे अइलै गे बस 2021 गेलै अइलै गे बस अइलै गे बस गे अइलै गे अइलै गे बस गे अइलै गे बस। नया साल में गिफ्ट तोरा देबोगे पटे के चुमा लेबोगे छौरिया नया साल में गिफ्ट तोरा देबोगे पटे के चुमा लेबोगे। नया साल में गिफ्ट तोरा देबोगे पटे के चुमा लेबोगे छौरिया नया साल में गिफ्ट तोरा देबोगे पटे के चुमा लेबोगे। नया साल के मेला गे छौरी घूमेबो हाथ पकड़ के घूमेबो हाथ पकड़ के। नया साल के मेला गे छौरी घूमेबो हाथ पकड़ के। राम झूला पर तोरा झूलेबो बर्गर पिज्जा गे तोरा खिलेबो जल्दी से छौरी होने तैयार हो जो तैयार गे हो जो तैयार। नया साल में गिफ्ट तोरा देबोगे पटे के चुमा लेबोगे गई नया साल में गिफ्ट तोरा देबोगे पटे के चुमा लेबोगे सुन ले। नया साल में गिफ्ट तोरा देबोगे पटे के चुमा लेबोगे छौरी नया साल में गिफ्ट तोरा देबोगे पटे के चुमा। सुमित संग हम छियो गे यार बहन सुन ले बात कन खोल के बात कन खोल के। सुमित संग छियो गे यार बहन सुन ले बात कन खोल के। जानू जानू तोरा कहै छौ मनवा में गे तोरा रहै छौ थमिले जल्दी तो गे जल्दी से छौरी थमले गे हाथ थमले गे हाथ गे थमले गे हाथ। नया साल में गिफ्ट तोरा देबोगे पटे के चुमा लेबोगे छौरी नया साल में गिफ्ट तोरा देबोगे पटे के चुमा लेबोगे है गई जानू। जय मां सरस्वती रिकॉर्डिंग स्टूडियो सिसवा।